नमस्कार सिंधी सतरंगी प्रोग्राम में अव्हां सभिनी जो स्वागत आहे सिंध संतन दरवेशनि सूफ़ी फ़क़ीरनि जी तप भूमि रही आहे हिकु अहिड़ो ई संत जेको सिर ते पगड़ी तन ते ॼामो ऐं कननि में कुंडल पाए पेरनि में छेड़ छिमकाए सॼी राति भक्तियूं विझंदो हो मौजू माणींदा हुआ माण्हू वक़्त जो, जो पतो ई न पवंदो हो की कि कॾहिं कि वक़्तु पूरो थी वियो वो संत हो संत कंवर राम साहिब अज अस चर्चा कर रहा हूं संत कंवर राम साहिब में असा गडा राजकीय उच्च माध्यमिक विद्यालय जा सिंधी साहित्य जा व्याख्याता श्री घनश्याम ठारवाणी जी जय जूल घनश्याम जी तुम्हें स्वागत है अस के जे जे प्रोग्राम में जी तो अस गई अस चर्चा क्या संत कंवर राम साहिब से तो सब खा पैंता अस यो ही जानना चाहिदी कि संत कंवराम साहेब जो जन्म किथे थो माता पिता केर हुआ संत कंवराम साहेब जी सिंध जा रूहानी दरवेश हुआ मन जहा मिठड़ा दिल जा दुलारा रूहानी रहबर संत कंवराम साहब जो जन्म अखंड भारत के सिंध प्रांत के एक नंढड़े गोठ जड़वार में थो तेरह अप्रैल अर सौ पसी ईस्वी में संदस जो नालो ताराचंद ए माता जो नालो तीर्थाबाई हो संदन परिवार शुरू का ही हाँ सेवा में समर्पित हुआ बाबा खोताराम साहब जी दरबार में नित नियम से सेवा टहल करना हुआ ए संत कंवराम साहब की माता तीर्थाबाई साई जिन के निमानी विनती की साईं मुझे गोद में एक बछड़ो दाई खोताराम के आशीर्वाद से साई कंवराम जो, जो जन्म थो अच्छा अच्छा उन नालो भी साई खोताराम जी ही रख चा कंवर यानि कि कमल या कंवल चवन पा जैसे सिंधिया में तो कंवल जो मतलब ही यो हो कि साई पानी में हुए भी उन मथा कद पाणीअ अंदर न वेंदो पाणीअ जे मथां ई हमेशह खिलंदो ऐं उहो ई संत कंवरराम अॻियां थी करे हलियो त उन्हनि जी शिक्षा दिक्षा किथे थी ऐं छा हू हेतिरो सुरीलो ॻाईंदा हुआ त नंढे खां ई हुननि संगीत जी शिक्षा वरिती हुई संत कंवरराम साहिब खे नंढपण खां ई ॾाढो ॻाइण जो वॼाइण जो सत्संग जो हुननि खे ॾाढी तासीर हुई कुदरतीदा जेके पाण चऊं ऐं पंजनि सालनि जी वरण में संदसि पिता ताराचंद साहिब हुननि खे मास्तर ॾे ॾे मोकिलियो शिक्षा वठण लाइ जिते संत कंवरराम साहिबु सिंधीअ सां गॾु गॾु गुरूमुखी भाषा जी बि ॼाण हासिलु कई ऐं तेरहंनि सालनि जे वररनि में साईं जिन खे जेके सिंध जा संगीतज्ञ हुआ hmm. हासाराम जी उन्हनि खां संगीत शिक्षा वठण लाइ मोकिलियो वियो त उन्हनि हिकु परफेक्ट गुरूअ खां पंहिंजी इहा संगीत जी, जी शिक्षा हासिलु कई तंहिंसां गॾु गॾु पोरित परिवार में हूंदे सननि माता उन्हनि खे कुयर रधे करे ॾींदी हुई त पुटु कंवर तूं हीउ कुयर विकिणे अचु ऐं हिन मां जेके पैसा कमाईंदे उन मां हुननि जे घर जो गुज़रान हलंदो हो त ॾिठो वञे त नंढे हूंदे खां ई शिक्षा जे खेत्र में बि ऐं संगीत में बि ऐं महिनत करण में बि साईं जिन कंहिंखां पोइ न हुआ ऐं हुननि पंहिंजे गीत सां सदाईं राम सिमरन जो नाम जो सिमरन करे करे ऐं पाण बि नाम जपियो ऐं दुनिया खे बि नाम जपायो हा बिल्कुलु जीअं तव्हां ॻाल्हि कई की कुहर विकिणणु वेंदा हुआ ऐं तमामु सुरीले आवाज़ में हू गीत बि ॻाईंदा वेंदा हुआ ऐं हिकु गीत जेको कुहर वारो त असां अॼु आम त आम ॿुधूं पिया सभिनीनि खे ॾाढो वणंदो आहे की कुहर खणी हलियो राम त तव्हां उहो थोरो गुनगुनाए ॿुधाईंदा बिल्कुलु साईं कंवरराम साहिब जॾहिं मथे ते कुहरनि जो थाल खणी करे कुहर विकिणणु वेंदा हुआ त चवंदा हुआ राम नाम जा मिठड़ा कुहिरर खाओ राम नाम जा मिठड़ा कुहर खाओ उन्हनि जे कुहि विकिरण साईं साईं जिनि जो भाॻु खुलियो ऐं भगत विश्वदास हिकिड़ो तमामु सुहिणो गीत लिखियो मां गीत तव्हांखे थोरो ॿुधायां थो तमामु तमामु मिठे आवाज़ में तव्हां बि असांखे इहो ॿुधायो आहे ऐं चवंदा आहिनि जॾहिं इहो ॻाईंदो ॻाईंदो कुहर विकिणंदो विकणंदो वञे पियो त साईं सतराम दास हिननि जी आवाज़ ॿुधी ऐं उहो ॿुधी करे हिननि खे अंदरु सॾु कयो हुअनि बिल्कुलु साईं कंवरराम साहिब जॾहिं गीत ॻाईंदा पंहिंजा कुयर विकणंदा वञनि पिया साईं कंवरराम जी माता साईं कंवरराम खे वीह कटोरी कुयरनि जा रधे करे ॾिना ऐं चयो पुटु कंवर जंहिंखे बि कुयर ॾीं तंहिंखां या पैसा वढजांइ या त इन हिकु कटोरे कोयरे जे बदिरां हिकु कटोरो अन जो वढजांइ जॾहिं साईं कंवरराम साहिब साईं सतराम दास जी कुटिया जे ॿाहिरां लंघिया कनते नेण खुलिया साई सत राम जा कोसा कुहिर खणी हलियो भाग खुलिया साई कंवर राम जा साई कंवर राम साहब जो आवाज बुधी करे सतराम दास जी पैं कुटिया का हाँ बहर निकता ए पुछ बचड़ा कंवर तू ही कोयर किए पो विकणी ची साई जैके एक कटोरो कोयर जो दें तो तैंखा या तो पैसा या एक कटोरो अन्न जो वहाँ तो साई जिन कंवर के पुट साईं कंवरा नंढिड़ा हुआ कमल जे गुल वांगुरु कचड़ा हुआ पर हुननि जी जेका लम हुई उहा हुन डातार सां लॻियल हुई मन में वीचारु कयूं की सभु कुझु संतनि जो ई आहे हिननि जे सदिके आहे त संतनि खे पंहिंजा उहे कुयर खाराए करे ऐं बाक़ी बचियल कुयर खणी करे ऐं घर पहुता जॾहिं वरी घर पहुता आहिनि त माता साहिब पुछो कंवर कुयर विकिणे आहे जी अमा मां कुयर विकिणे आयसि ए ज माता सर कुयर जन्न जटोड़ा गायण शुरू क्या तो ऐसे तो उनमें बरकत लगी पी है उनके ये दिसी कर एहसास थो तो सचो संत सतराम दास आहे जे जी आशिष आज असे बचड़े कवर मथा थिया हे हाँ, हां ए चवने बस सतराम दास जी सेवा में कवर साहब लगी वया ए ही उनन जी जीवन में बदलाव वचीयो तो इगो सुठो मिठो हु गाईंदा हुआ उनन घणी गीत कलाम भजन गाया हन त छ जीकी भगत जी परंपरा है ਉਹ ਉਦਾ ਕਿਥਾਂ ਸ਼ੁਰੂ تھی ਛਾਕਾਂ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਖਾਂ ਪਹਿਰੇ ਵੀ ਭਗਤੀ ਤਾਂ ਪਾਵੰਦੀ ਹੋਈ ਗਣੇ ਭਗਤ ਹੋਆ ਪਰ ਅੱਜ ਵੀ ਅਸਾਂ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਭਗਤਾਂ ਜੋ ਸਰਤਾਜ ਸ਼ਹੀਦ ਅਮਰ ਕਵਨ ਰਾਮ ਸਾਹਿਬਾਂ ਤਾਂ ਉਹ ਭਗਤ ਛਾਏ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਭਗਤ ਸਾਹਿਬ ਕਿਥਾਂ ਗਈ ਭਗਤ ਇੱਕ ਲੋਕ ਕਲਾ ਹੈ ਜੀ ਹਰ ਕੌਮ ਕੇ ਪੰਜੋ ਇੱਕ ਨਾਚ ਜਾਂ ਗੀਤ ਹੁੰਦਵਾ ਜੇਕਰ ਲੋਕ ਕਲਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਸਿੰਧੀ ਭਗਤ ਸਿੰਧੀ ਸਮਾਜ ਦੀ ਇੱਕ ਲੋਕ ਕਲਾ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਸੰਧ ਖਾਂ થી भगत कंवरराम के सिंधी भॻतनि जो सिरमोर या सरताज कर चयो वेंदो आहे हालांकी भगत जाम थिया शमन गुडी नारू टेकू पहलाज भगत सिंध जा मशहूर भगत हुआ पर उन वक्त जेका साईं सां लव जेका लॻी जेको सिंधियत खे भगत के नालो थियो उन खे उहा जेका लासानी देन है साईं कंवरराम जी चई वेंदी है भगत में हिकिड़ो मुख्य ॻाईंदड़ थींदो आहे जंहिंखे पाण चवंदा आहियूं मोहिरेदार में अच्छो जामो पाए करे मथे ते पगड़ी करे लगे में कुंडल पाए पेर में छेड़ बदी करी भगत कह सिंधी भगत में एक लोक कथा या लोक आखाणी जी चेजिए दंतकथा शूरवीर की कथा अड़ी का, का, का समाज के प्रेरणा दीद घटना खड़ी कर मथा गीत संगीत गाल नच गाय वज कर ऐं जेॾी महिल उहो कथा ख़तमु थींदी आहे त संगत खे ख़बर पवंदी आहे त हिन भॻत पंहिंजी हिन कला जे माध्यम सां असांखे केॾो न सुठो नियापो केॾी न सुठी असांखे समुझाइणी ॾिनी आहे भॻत जे विच में ॿारनि खे लोली ॾेई सघूं था अरदास करे सघूं था ऐं पलव पाए करे भॻत जी समाप्ती समाप्ति थींदी आहे बिल्कुलु ऐं अॼु बि किथे बि जिथे बि भॻतियूं थींदियूं आहिनि त असां ॾिसंदा आहियूं की हर को लोली ज़रूरु ॾियारींदो आहे हुन भॻत खां ऐं आखिर में पलो पाए उन प्रोग्राम जो समापन है पर अज असूँ तो भगत जिन सारी सारी रात त न थी पवन वक्त जी कमीजे करे जे या वरी जे की कमी के चजे या वो चेजिए कि सिंधियत घटज रही आ है पा यू था कि भगत जो जो को क्रेज आ है जैसे पे चाहू वो घटी है को टाइम हों भगत रात का शुरू थी सुबह पिणा वेल तलंदी हुई मूलो आनंद वी भगत बुधंदा हुआ पर वक्त जो अस नई टही है उहा ॾिठो वञे त कुझु टेक्नोलॉजी में वधीक व्यस्त थी वई आहे हालांकी मॉर्डन ज़मानो आहे टेक्नोलॉजी खे असांखे हलणो आहे ज़रूरी आहे पर पंहिंजी उन कला खे असां न भुलजूं ऐं हिन वक़्तु भगतूं थियनि थियूं पर सॼी सॼी राति न थी करे कुझु देरि लाइ थियनि थियूं मां तव्हांखे ॿुधायां भॻत कंवरराम साहिब जॾहिं ॻाईंदा हुआ हुननि जे ॻाइण में अहिड़ो त मिठाजु हूंदो हुओ अहिड़ो रस हूंदो हुओ जो इंसानु त न पर पशु पखी बि हुननि जे मथां मोहित थी पवंदा हुआ मां हिकु नंढड़ी घटना तव्हांखे ॿुधायां साईं कंवरराम साहिब जे पिता ताराचंद साहिबु हिकु दफ़ो कंवर खे चयो कि पुटु कंवर तूं खेत जी रखवाली कजांइ मकड़ ॾाढा थी पिया आहिनि पंहिंजे खेत खे नुक़सानु न पहुचाइनि पर जॾहिं साईं कंवरराम साहिब खेत में वेठा त हू पंहिंजी हुन रूह में विलीन थी विया ऐं पंहिंजे ॻाइण में रामनाम जो सिमरन करण में लीन थी विया हुननि पंहिंजा गीत ॻाइणु शुरू करे ॾिया ऐं खेत जी रखवाली जो ध्यानु हुननि खे लही वियो hmm. पर हुननि जे गीत में एॾी त कशिश हुई अड़ो तो मोहो अड़ी हुई जन मकड़न के खेत के को नुकसान न पहुंचाया पा मकड़ जिते हुआ उत भगत बुध लगा वे भी बुधन लगा बिल्कुल बिल्कुल तमाम सुरीलो गाई चवन भगत कंवर राम साहेब गुणन की खान हुआ एक गुण ना गुण हुआ जैसे अज भी असद कर रहा कोशिश क्यू हाँ उन्होंने को गुण भी खणू कुछ तो अस भी उन सीखू पर असूँ ती जो भगत कंवर राम गीत कलाम ए भजन आज अज हर हंध तुम रेडियो जो प्रोग्राम टीवी जो को सिंधी प्रोग्राम भगत कंवर राम जो गीत कलाम या डोड़ो जरूर हों में को गीत बुधा चाहिए संत कंवर राम साब जहा गायल गीत नक्सर भारत में पूरे पूरे विश्व विख्यात हैं अज भी उन गायल गीत तुम कदें भी बुध

साईं कंवरराम जे ॻाइण में तमामु घणो मिठाज हो ऐं साईं कंवरराम जो जेको नूर आहे उहो सॼे सिंध में सिज वांगुरु नकण लॻो सभिनी खे ख़बर पइजी की सिंध में को गुल खिलियो आहे जंहिंजो नालो कंवरराम आहे साईं जिन जो पंहिंजे गुरूअ में पको विश्वासु हो साईं सतराम दास में ऐं साईं जिन हिकु न पर केतिरे राॻनि में ॻायो आहे जीअं त मां तव्हांखे हिकिड़ो नंढड़ो मिसालु ॾियां कुहारी राग भॻत कंदा हुआ राति खां शुरू करे भॻत सुबुह ताईं हलंदी हुई त जीअं हर राग जो हिकु टाइम थींदो आहे साईं उन राग खे पंहिंजे टाइम सां ॻाईंदा वेंदा हुआ ऐं जॾहिं सुबुह पलउ पाईंदा हुआ त सॼी संगत उन्हनि जी मौज में अची करे ऐं वाह वाह करे भॻत जो पूरो आनंद वठंदी हुई ऐं चवंदा आहिनि उणिवीह सौ उणटीह में जॾहिं महात्मा गांधी सखर सिंध में आयो सभा में તે તમામ ઘણો ગોડ થે પ્યો એ સભા સંભળે ન પઈ ત કિન મણન ઓનન કે ચયો કી તહા કવન સાહેબ કે ઘરાયો એ ઓનન જડે અચી કરે પેજો ગીત ગાયો ત સજી સભા એકદમ શાંતિયાસા ઓનન કે બધણ લાગી એ મહાત્મા ગાંધી જેડી ક્ષક્ષતા ચી ઓનન કે ભાખુર પઈ ચયો તીજો સંગીત મહાન આહી મા તુખે ડાઢો ડાઢો યાદ કંદુ આયા એ તુંજી સંગીત જુ જે ક્યું લહેરીઓ આહે ઓવે બી ॿुधंदो आहियां त जॾहिं अहिड़ी वॾी शख़्सियत उन महान संत लाइ चए थी त असां सम्झी था सघूं त छा न हुआ संत कंवरराम उन्हनि में ॿिया अहिड़ा कहिड़ा कहिड़ा गुण हुआ जंहिंजे करे असां उन्हनि खे ॾिसूं था दानी त्यागी ऐं भेदभाव खां परे इहे ॻाल्हियूं बि चवंदा आहियूं मां तव्हांखे साईं कंवरराम जे बारे में ॿुधायां साईं जिनि जे मन में ॿिया ई बिल्कुलु न हुई साई अमीर गरीब नंडो वडो बार बच्चो अंदरा लंगड़ा लूला पिंगड़ा सबने जी सेवा करना वा जरे साई भगत करना वा भगत में जेको उन्हन के मिलन दो हो केर खुशी सा दिन हो साई जन पान करे उस जो संगत के धान देना वा जरूरत मंदन जी मदद करना वा गौशाला जी सेवा करना वा गरीब न्याणी जा कार्य करना का वा खुयू ऐं केरु अगरि हुनजे दर ते गुरबो ग़रीब ईंदो हो की साईं मुंहिंजी मदद कयो चवंदा वञा थो भगत ते जेको मिलंदो उहो तोखे हाणे ॾींदसि अहिड़ा निमाणा हुआ वचन जा पक्का हुआ हिकु भेड़ो साईं जी भॻत जो किथे कार्यक्रम खयल हो त साईं जी ने ख़बर पई की सदसि नियाणी जी तबियत ठीकु कोन्हे पर साईं जो न मुंहिंजो वचन मां पको आहियां जिते मुंहिंजी ज़बान थी आहे उते मां भॻत करण ज़रूरु पहुचंदुसि ऐं साईं जिन वञी करे उते पंहिंजे भॻत जो कार्यक्रम ॾिनो वचन जा पक्का हुआ जात पात जो बिल्कुल भी भेदभाव न का हुआ हर जात जो मू उन्हें जो भगतिन ते छुआछूत का हमेशा उन पान भी परे रखन के भी शिक्षा दींदा हुआ कि ना। ए, धार्मिक प्रवृत्ति जाता हुआ ही हुआ पर धर्म के लिए कभी भी उन्हें ज्ञाति न कई कि ना। भाई ही धर्म अलग है या ना सर्व धर्म जो उन्होंने ढो प्रचार अज भी असूँ तो जी बी जाति जा मानू राम भगवान विष्णु जी वो लगाएं दा हैं तके असान इसमें भगत कमर राम जा भी फोटो लगा ला हैं असान उनन जी पूजा आर्शना करना हैं वो उन्हें के याद करना हैं विनम्रता जी की जागाल का जी जाना हैं कि जना क्या कि मकबूलियत हासिल की विंदिया है तो वो इंसान आसमान छुआन लगन दुआ पर भगत कमर राम में यह गाल ना हुई सतराम जा गुरु जै उन्होंने कया हुआ तो उन्होंने कद भी नो कि हाँ मां वड़ो वो या तवा आया वो हमेशा पंजो सेवक या गुलाम कर ही माँगा हुआ तो सतरामदास जी, जी की जी उनकी शहादत की जैसे सतरामदास की ती भाई तह इ संभालो तेवक आया जेको करण वारो आहे उहो त उहे सतराम दास मालिक अंत थी हुई। जी बि साईं कंवरराम साहिब पंहिंजे गुरू में पको विश्वासु रखंदा हुआ हुननि खे पक हुई की सचे मन सां जेको ईश्वर खां गुरबो आहे उहो मिलंदो साईं कंवरराम जी नंढड़ी मां तव्हांखे ॿी ॻाल्हि ॿुधायां की हू सर्वधर्म संभाउ जा हुआ सिंध में हिंदू तोड़े मुस्लमान सभु रहंदा हुआ ऐं सभु साईं कंवरराम जा गीत ॿुधंदा हुआ हुननि जे गीत में हुननि ख़ुदि चयो आहे या थी मोमिन पाक नमाज़ी या वञा काशी मथुरा ऐं स्नाने मां कुझु बि थिया पर मुंहिंजा मालिक तूं मूंखे न छॾजां ऐं हिकु भेरो साईं कंवरराम साहिब जी नंढड़ी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां साईं जिन किथे पंगत में वेठा हुआ उते पंगत में इहो रिवाज़ु हो त भोजन करणु महिल मथो ढकणु ज़रूरी थींदो आहे साईं जिन खे सदाईं मथे ते पग पातल हूंदी हुई हिकिड़ो प्रेमी आयो जंहिं वटि पग न हुई हाणे हू सोचे पियो मां पंगत में भंडारो कीअं खावां हुन साईं कंवरराम जी पग लाहे करे ऐं पंहिंजे मथे ते पाती संगत खे हिकदमि गुस्सो लॻी वियो की छा थो करे भेण हेॾा वॾा संत वेठा आहिनि भगत साहब वेठा आहिनि हुननि जी पग लाइ पंहिंजे मथे ते थो पाए साईं कंवरराम चयो अदल मन मथां ताईं मोचड़ो अदल मन मथां ताईं मोचड़ो असीं हिननि जे सदिके था तॻूं मतिलबु हिननि जे सदिके ते असां जीअरा आहियूं जी हिननि जे सदिके त असां हिन साईं जी शेवा में समर्पित आहियूं त हिनखे कुझु न चओ ऐं जॾहिं वरी हुन प्रीमीअ भोजन करण खां पोइ पंहिंजी पग लाइ वापसि साईं कंवरराम मथे ते रखी त हुननि चयो इहे पग पहिरीं रुॻो मुंहिंजी हुई पर हाणे हीअ पॻ संगत जी आहे त हिन सभिनी जी इज़त मुंहिंजे मथां आहे मूंखे उहा संभालणी आहे ऐं मूंखे पंहिंजे गुरू जो नालो अॻियां खां अॻिड़ो करणो आहे त कीअं समय उन्हनि जो कीअं थियो जनमु थियो ॾाढो सुहिणे रूप में अंत बि उन्हनि जो थियो ऐं ॾाढो वॾो सर्घस जे रूप में हुननि जी यात्रा बि कढी वई जी ॾिसो ही त सच आहे त जेको बि हिन दुनिया में ईंदो हुनखे वञिणो पवंदो जनमु मरणु ऐं परणु इहे टे शयूं मालिक जे हथ में आहिनि साईं कंवरराम साहिब सिंध जा सिरमोर हुआ दानी दरवेश हुआ रूह जा रहबर मन जा मनबर हुआ पर मांझांदनि में साईं जिन भगत करे जॾहिं मोटी रहिया हुआ साईं जिन खे रुक स्टेशन ते गाॾी मटणी हुई उनखां पहिरीं साईं जिन जॾहिं गिरह ॿरीनि पिया त गिरोह साईं जे हथ मां किरी पियो त साईं जिन खे हिन ॻाल्हि जो अहसासु थी वियो त मुंहिंजो अंत समय अचण वारो आहे हुननि पंहिंजे प्रेमीनि खे चयो की प्रेमी हाणे बसि मूंसां मोकिलायो पर सभु चवंदा साईं तव्हां ईअं न चओ जॾहिं साईं जिन रुक स्टेशन ते पहुता आहिनि उते ॿ प्रेमी जेके बंदूकधारी आया ऐं साईं जिन खे चढ़ण हथु रखी करे साईं जिन खां आशीर्वाद था घुरनि की साईं असांजे कम लाइ आया आहियूं असांजो उहो कमु पूरो थिए साईं जिन हुननि दिलि में समुझी विया की कहिड़ो कमु करणु आया आहिनि तंहिंखां पोइ बि साईं जिन उन्हनि खे आसीस कई की तव्हां जे कम सां आया आहियो उहो तव्हांजो कमु पूरो थिए ऐं इहो चई करे साईं जिन पंहिंजी ट्रेन में चढ़िया ऐं जीअं साईं जिन रुक स्टेशन तां पंहिंजी गाॾीअ में वेठा उन्हनि बंदूकधारियुनि गोली हणी करे ऐं साईं कंवरराम खे शहीद करे छॾियो चवंदा आहिनि सॼी सिंध में जेका आहे इहो मातम अची वियो सभु रोअण लॻा की अहिड़ो अमर शहीद भॻत संत कंवरराम जंहिं पंहिंजे रूह सां पंहिंजे गीतनि सां पंहिंजी कला सां पंहिंजे संगीत सा, सां सॼी दुनिया खे मोहे छॾियो उहो उन वक़्तु हिकु नवंबर उणिवीह सौ उणेतालीह जे ॾींहुं हो એ ઓ સાઈજન ઉતે શહીદ થી વ્યા શહીદ થી વ્યા એ છડે વ્યા આસાંજી લાય ઘણી ગાલ્યું જે ક્યું આસાં કે અજ ભી ઉનન કા સખડ્યું આહેન એ ઉનન જી શિક્ષાઓ પરણ્યું આહેન ઉનન તે અમલ કરે હળણો આહે તવા અજ આસાં કે તમામ સહેણે નમૂને સાઈ કમરામ સાહેબજી જાનની તહા હિતાય તવા જો ડાડુ ડાડુ ધન્યવાદ